जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर छत्तीसगढ़ी चैनल में सब झन के नमस्कार, स्वागतम। तो आज हमन बनाबो भांटा बरबट्टी के सब्जी। तो चलो बनाथन भांटा बरबट्टी के सब्जी। और सबसे पहली सब्जी बनाए से पहली एक काम करे लागथे, वो हरे सब्जी ला सुधारे बर। तो सब्जी सुधारे बर सियनहिन मन ला तो बिल्कुल भी मत दो, नहीं तन फिर जान सकथो, हाँ, का जा सकथे। तो जेकर आँखी नवा आँखी कथे ना, उही मन ला दो, उही मन ला सुधारे ल दो। तो जैसे ही एक एक करके जो है हमर भांटा जो है सुधरत हे और पके बर जो है बेचारा तैयार होवत हेवय। तो भांटा जो हो गे तैयार और तैयार होतेच हे और हमर बरबट्टी ला पहली रख, आगी ला तो पूरा अच्छा तरीका से जोर के रखे रहेन ताकि आगी जो है धुंगिया ही मत होए करके, है ना। ओकर बाद का करत हन हमन ह कि एक एक स्टेप करके तुमन ला बतात हन, सिखोत हन। धोना तो बहुत जरूरी है संगवारी हो, अगर नहीं धोहू ना तो फिर सर्दी के मौसम लगत है, बहुत ही जल्दी इन्फेक्ट हो सकते हो, इन्फेक्शन लग सकते। तो धोना, साफ सफाई के मामला में बिल्कुल भी पीछे नहीं रहना है। ओकर बाद करना का है, प्याज ला काटना है, प्याज ला भी धो के ही रखना है। सब्जी बनात हो तो धो के ही बनाया करो, काबर कि जो है आजकल एक से एक केमिकल मन के यूज़ होथे। कोई घर में आजकल तो उगावत नहीं है, जेकर से पता है कि वो एकदम पौष्टिक है। हर चीज़ पौष्टिक रहिथे, लेकिन धो के बनात हो तो ज़्यादा पौष्टिक हो जाही, ठीक है। तेल ला डालना है और तेल ला डालने के बाद जैसे ही तेल आइस ना तभी से जीरा ला डालहू, नहीं तो फिर मज़ा नहीं आही सब्जी है। काबर कि बिना तेल वाला, तेल आए वाला अगर फोरन डला जाथे ना तो सब्जी खाते ही पता चल जाथे कि सब्जी में फोरन हा जबरदस्ती डला हे करके, है ना। तो ओकर बाद जो है हल्का सा, थोड़ा सा मतलब प्याज ला जो है हल्का सा ब्राउन होन दो, ललियान दो। ओकर बाद जो है बरबट्टी तो बेचारा तैयार ही है, बैठे अगोरा में कि मोर पारी कतना बेर आवत हे करके। फिर अब बरबट्टी डला चुके हैं और बरबट्टी ला भी अच्छा से थोड़ा सा भूनना है। ओकर बाद ही भांटा ला डालबो, काबर कि भांटा जो है जल्दी से बेचारा पक जाथे और बरबट्टी थोड़ा से टाइम लेथे ना, तो पहले से बरबट्टी ला थोड़ा भूंजे के बाद ही भांटा ला डालना है। ओकर बाद ढकना ला ढक के थोड़ा थोड़ा देर बाद जो है चम्मच चलाते ही रहना है और सब्जी ला देखते रहना है ताकि सब्जी जो है जले मत। और आगी के आंच ला तो एकदम थोड़ा सा धीमा ही रखना है, काबर कि भुंजात टाइम जल्दी से अगर भुंजे डाल दूँ तो फिर वहाँ पर जरीन जरीन लगही, मज़ा नहीं आही। तो बस आगी के आंच ला धीमे करो और साथ में पाउडर जो जितना भी हमर मसाला यूज़ करने वाला है ओला तैयार करो। जैसे कि हरे हमर टमाटर, तो टमाटर ला जो है सब ला जल्दी से अच्छा से काट के रख लो। और रखे के बाद जो है कुछ ही टाइम बाद देखें कि हमर सब्जी जो है भुंजा चुके है, तो फिर सब सब्जी ला एक तीर में तिरिया के जो है टमाटर ला डालना है बाकी। तो अब टमाटर जो है डाल लेथन और डाले के बाद जो है सब जितना भी सब्जी है ना ओला हल्का से नमक डाल के जो है ताकि जल्दी से पके करके सब्जी ला पूरा ओकरे ऊपर ढक दें। फिर थोड़ा देर बाद जो है हमन देखें कि हमर सब्जी जो हमर टमाटर से पूरा गल चुके है और सब तरफ फैल चुके है थोड़ा सा रसा फॉर्मेट में। तब डालना है जितना भी पाउडर मसाला है ओला, जैसे कि हल्दी, मिर्चा, धनिया एक एक चम्मच, जैसे तुमन अपन घर में खाता वैसे डालना है। ज़्यादा खात हो तो ज़्यादा और कम खात हो तो कम। हमन तो वैसे एक एक चम्मच ही खाथन, तो वैसे ही डाले हमें यहाँ। अब का करना है, सब ला अच्छा से खो देना है बराबर मात्रा में, ताकि जो है सबो चीज़ के स्वाद जो है बराबर अच्छा से लगे। तो थोड़ा देर अउ अच्छे से भूंजना है, ओकर बाद ही पानी ला डालना है। अगर सब मसाला भुंजाए नहीं ना तो सब्जी भी हल्देन हल्देन मिर्चैन मिर्चैन लगत रही, फिर मोला मत कहू बाद में कमेंट करके, ठीक है। तो फिर मसाला भी अच्छा भूंजे करो ताकि सब्जी भी बहुत अच्छा से मिठाए। ओकर बाद जो है पानी डाल के कुछ देर अच्छा से डबका देना है। डबकाए के बाद जैसे ही चपचपा होइस खाए के लायक, हल्का से रसा वाला, ज़्यादा ढोल ढोला नहीं, तब जो है सर्व करना है घर के मला भात के साथ। तो इतना खवाथे मैं का बताऊँ कि दू कौरा एक्स्ट्रा नहीं खवाए, मोर नाम बदल दूँ। जल्दी से कमेंट करके बताओ कि तुमन बरबट्टी साग खाओ कि नहीं। और चैनल ला जल्दी से लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो भाई। जल्दी से एक पीक पॉइंट तक लेके छोड़ो कि छत्तीसगढ़ के नाम भी इंटरनेशनल लेवल में होना चाहिए। मोर यही कामना के साथ में वीडियो बनाता हूँ हर वीडियो ला। तो लाइक करे बर बिल्कुल भी मत भुला करो।